بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ألف جبر أ، با جبر ب، تا جبر تا، فا جبر فا، جيم جبر جا، हा जबर है, खा जबर ख, दाल जबर द, वाल जबर व, रा जबर र, जा जबर ज, सीन जबर स, शीन जबर श, स्वाद जबर स, दाल जबर द, ता जबर त, जा जबर ज, आइन जबर आ, गैन जबर ग, फा जबर फ, काफ जबर क, कैफ जबर च, लाम जबर ल, मीम जबर म, नून जबर न, वाव जबर व, हा जबर ह, हमजा जबर अ, या जबर य।